सुबेरे गनी दांत मजेला तो हमार दांत मंजनवा खत्म हो गई। मम्मी बोली अलसिया के रे जो दांत मजे वाला लेते आई। उ भंगवाइल गइल ई उठा के ले आइल का जाने कौन एसपी जैन के खून के पाउडर वो दांत मजेला। तो दांत में लगला के बाद भी कोनो स्वाद ना बुझात रहे ना कोनो टेस्टे देत रहे। बताइए हम काहे लगा जब भी टेस्ट नहीं खे देता। सन 1800 ईस्वी के दांत मजना हुए एसपी जैन बनैले बा। बनाते ही लगातार 2 दिन ले एक्सपेरिमेंट कइले अपन दांतवा पे। ओकरा सुबेरे देखल गए गेट तुरल गए उनका घर में जायल गए पता जब उनका लाश मिलल वही जन लाश आ महकत रहे एकदम बसात रहे। बस उठा के लेके गइलो फूकेला। अभी बुझाता कि अब हमनियों के बारी बा। देखी अगर रउआ अमीर नहीं की अमीर बने के शौक बाटे तो एगो कुत्ता लेके निकल जाए रोड पे तो लोग सब लोग रउआ के समझ ली कि रउआ अमीर घर के बानी। इनकरा के देख के तो बुझाते ना रहे कि कुतवा इनकरा के टहलावे ले आइल बा कि ई लेके आइल बा कुत्ता के टहलावे।